आरजू। हाँ माँ। चाल पड़ी तू तो। हाँ, तो जाऊंगी ना माँ ड्यूटी पे। ड्यूटी की थोड़ी ना टाल होवै है। बेटी, 5-4 दिन टाल कर दे। तन्नै न्यू बेरा, ब्याह की तैयारी करनी है, अर मेरे पे इतनी भारी पे के हांडा जा बाजार में, 100 चीज ल्याणी पड़ै, उस बहू का करा के पसंद सै के देख माँ, ब्याह जिंदगी में एक बार होवै, ड्यूटी कोनी होती एक बार, वा सारी उम्र करनी पड़ै है। अर मैं एक बार का ब्याह खातर अपनी ड्यूटी थोड़ी ना छोड़ सकूं हूँ। तो बेटी, 10-20 दिन की छुट्टी ले ले, सामान तो ल्याणा पड़ेगा। एक जना आगी तो वो पाक पाट जा, भाजन पड़ी रहे। देख माँ, मन्नै अपणा दफ्तर में अपणी जितनी भी इज्जत, रेप्यूटेशन बणा राखी है ना, उसनै ब्याह के चक्करां में मैं खराब ना करणा चाहती। अर 10-20 दिन थोड़े हों के, बहुत ज्यादा हो सैं माँ। मैं एक ब्याह के खातर अपणी नौकरी ना छोड़ सकती अर ना मैं आणा जाणा बंद कर सकती। मैं मानूं हूँ कि अगर ना जाऊंगी तो भी तनख्वाह आ जाएगी, लेकिन मैं उरै रह के करूँ के? घर में थम चार माणस और हो, थम कट्ठे जाके सामान ले आओ एक दिन गाड़ी ले जाके। एक चीज ल्याणी हो तो जाके ले आवां, कदे किमे, कदे किमे। अर स्याणा टाबर का के बेरा के पसंद सै के ना, तन्नै तो सारा बेरा सै। बेरा थम रुपया की मारी करो हो ना, ल्यो रुपये। बेटी, एक ले रुपया तो के हो सै? ए ले हांडणी माँ, धर रुपये। और कढ़वा के ल्या दूंगी, पर देख माँ, मेरी ड्यूटी पै आणा जाणा बंद ना करवावै। बेटी, हांडणिया भी चाहिए बाजार में, मैं तो धक्के अपणे रिश्तेदारां नै बुला ले ना, मामे, बुआ, चाचे, ताऊ घणे सैं, बुला ले किसे नै भी। मैं अपनी ड्यूटी थोड़ी ना छोड़ूंगी, मैं ना छोड़ूं। जे ले जाए, उसका ब्याह है, उसकी बहू का सामान आओगा, उसनै बेरा होगा ना उसकी बहू नै के पसंद है के नहीं। अर बाबू नै लेके जा, क्योंकि बाबू के बेटे का ब्याह है। अर कै फिर तेरे बड्डे बेटे नै लेके जा, उसके भाई का ब्याह है। मैं अपणे देवर के ब्याह आली जिम्मेदारी ना निभा सकती माँ। बेटी, तेरी बात तो न्यू लागै है, जिस दिन बरात चढ़ेगी उस दिन भी छुट्टी ना करे तू तो। उस दिन की उस दिन बताऊंगी माँ, लेकिन फिलहाल ये रुपये ल्यो अर सामान ले आइयो, और अगर कम पड़ै ना तो एक मिस कॉल मार दियो, मैं रुपया अकाउंट में ट्रांसफर कर दूंगी, नहीं तो शाम नै आते मैं कढ़ा ल्यूंगी बैंक पै। ठीक है, जाऊँ माँ, हैं? देख तो, इस तरह काम उड़ागी, जणु मैं हूँ, मेरी जिम्मेदारी बणै है। सारे बांट के करै काम जिब भी अच्छा लागै ना। मैं के ल्याऊँ, मन्नै के है, एक दूसरे की सलाह तो लेणी पड़ेगी। मैं पढ़ाऊंगी, भतेरी पढ़ ली, के पढ़ी ए जागी, अर छोड़ूं कोन्या। माँ, के करण लाग रही है यो? के करण लाग रही हूँ? यो तो मन्नै इब तै पहला कर देणा चाहिए था। सारी किताब पाड़ दी मेरी, क्यूकर पढ़ूंगी मैं? पढ़णा सै कोन्या। आज पाछै कॉलेज कॉलेज नहीं, घर तै बाहर भी पां ना टेक दिए। कॉलेज का तो तू नाम भूल जा। अब तन्नै घर तै बाहर भी जाऊंगी, कॉलेज में भी जाऊंगी। जब मेरे बाप नै छूट दे रखी है तो क्यों रोकै तू? अरे तो क्यों उसकी छूट का नाजायज फायदा ठावै है बदकार? एक माँ नै सारी बातां का बेरा है। तो समझ गया, उसनै बेरा कोन्या, वो पागल है। तो बेरा तन्नै भी कोन्या। मन्नै? इसा कर के दिया मन्नै जो किताब भी पढ़ण लाग रही है, मेरा सब किमे बंद करेगी। नू कोनी होया करै भाई माँ, ठीक सै? मैं मानूं कोई एक आधी गलती कर दिया करूं, मैं तेरा घर का काम ना करवाती, इसका मतलब यो कोनी तू सिर पर चढ़ेगी। अच्छा। हाँ। ये गलती भी ना होती जब घर का काम ना करवाणा, ये कोई गलती में ना आती, गलती तो बड़ी बड़ी कर रही है तू। कौन सी गलती कर रही हूँ, बताइए एक बार। छोरी की पैड़ां नै उसकी माँ अच्छी तरियां समझ ली है, अक वा किन पैड़ां पर चाल रही है। बाहर तू कॉलेज में कोन जाती, गुलछर्रे उड़ावै छोरां गेल्यां। अर या बात सै ना, मैं तेरे बाप नै बता दूं, इस तै पहले है ना सुधर जा, समझ जा। दोस्त नाम की चीज होवै है, पर तन्नै कुण समझावै? तेरे तो कदे समझ में ही ना आणी। माँ, वो जमाना अलग था, छोरा छोरी बोल लिए तो बस बदनाम हो गए, खराब हो गए। जरूरी कोन्या वे खराब भी हों, भाण भाई भी हो सकै हैं। रहण दे तू, मन्नै भाण भाई के रिश्ते नै बदनाम करै, समझ गई? मैं किसे नै बदनाम ना करती माँ, ठीक सै? मेरा किमे, ए माँ। ए बेटी, आड़ै चुप है। इब ताईं तेरी बर्दाश्त कर ली, आगे नहीं। हमारी बहुत घणी इज्जत सै इस गाम में, हमनै कोई गलत काम ना करया कदे भी। तुमनै भी कोई गलत काम ना करया है। तू तो बोलै ए मन्नै। क्यों कोनी बोलूं? जाऊंगी। अच्छा। रोक के दिखा तू। कदे ना जा। जाऊं। कदे ना जा। मैंने, माँ, हाथ छोड़ मेरा। तमन्ना। अरे बेकार है। क्यूकर समझाऊं छोरी नै, अक जो तू करण लाग रही है वो गलत हो है। आज मन्नै बेरा पट्या है, तड़कै किसे और नै बेरा पट्टैगा, के इज्जत रह जाएगी म्हारी? किस किस नै बताऊं मैं ये बात? कती मारेगी के तेरी माँ ने तू? अरे 20 रुक्के मार लिए, लिकड़ ल्यो बाहर ने। आजा भाई आजा, ना तो बांस देगा बाबू भी, असली हो रहा सै। दीपक, क्या बात है? बात सच्चा दूंगा, ले। इतने रुपये घणे सै। इन्हें ले जा, सामान दिवा ल्या। अरे देख, ओ डाढ़ा बाबा जी जू बढ़ा रख्या, कटवा लिए। तो बाबू, डाढ़ी तो सही है, क्यों खामखा सारे पाछे सही कोनी। भाई। तेरे तो न्यू कह राखी सै, सोमवार ने, शुक्रवार ने करवा लिया कर इसने। बाबू का कहना सच्चा सै, ठीक सै। अरे ब्याह सै तेरा, कोई मुकदमा कोई ना, तू डाढ़ी बधा के बैठ गया। अरे ब्याह में सुथरा लागा, डाढ़ी क्लीन शेव रहे, मजा आवे देखे तो साली सब की कानी। जब अगले पक्का करके गए हैं तो डाढ़ी में देख के गए होंगे। एक बात बता, लोगां के बालकां ने तो रपिये मिलदे कोनी, वे न्यू करे जा, मैं या चीज ल्याऊंगा, ये रपिये दे दे। अरे बाबू आगे तो आगे दे जी, तो इस तक करवा के नहीं आ जा काम, अर ना चीज ल्याई जांदी। बाबू घणा आलकसी होंदा जा सै, कई बार कह ली हूँ, मानने कोन्या। न्यू कहूँ था, ये रपिये घणे हो जाएंगे, आधे के रपिये थम ले जाओ, अर हलवाई के जाइयो। हाँ भाई, इन्हां रपियां में सारा ब्याह हो जाएगा के? तू ले जा इन्ने, जुआ तो किते खेल लेना, अर किते गेर का आवन, जितने लागे उतने ला लिए, अर बाकी बचे मन्ने ल्या दिए। हलवाई का मेरे हिसाब तो चला जाऊंगा मैं। ठीक सै बाबू, थमने अपना मन की चलानी सै, म्हारी कदे मानो कोन्या। लेकिन मेरे मन की नहीं होण लाग रही बा कुछ भी। तेरे मन की सारी चीज होण लाग रही ओ भाई, पहले तो डाढ़े ने कटवा दिए, मन्ने तो यो घणा भूंडा लागे है। ब्याह तेरा होण लाग रहा है, म्हारा कोनी होंदा। मेरा तो लिया हो, ये तेरे मन की होण लाग रही है। हाथां ने के मार रहा न्यू करके? और ये सुथनी भी ढंग की मन में से बता दिए ना, साला समारूंगा फिर। ये सुथनी ढंग की दवा दिए मखा। दवा दूंगा वो। देख कि किसी पर रजणो इनका कि हम साए कोनी। कोट पैंट दवा दूंगा। इसमें। देख यार दीपक एक बार। चल, चल गाड़ी पे चल। स्टार्ट कर ले उन्हें, गर्म हो रही होगी। बाबू, टिंगर की हालात मन्ने किमें और ही लागे। और लागे हैं? इसका तो न्यू चाहे कोन्या, अगले इसका ब्याह है, बालक इतने खिले खिले रहा करे। ब्याह वाला बालक, न्यू देख ले, पूरे गाम में मुद्दे दिखाई दे कि मेरा ब्याह है। अरे यो तो लुकदा हांडे सै। अरे यो सुसरा शुरू का इसा सै कि मन्ने जा, उड़े न्यू कहा कर टेलर और नाई संगार दिए कर बालक ने, यो तो चमाचम हो जाएगा। बात तो ठीक है वो, पर के समझ तेरी माँ क्या ला रही है रे? भीतर है सै। चलो, न्यू तो हम लिकड़ो कोनी, मन्ने बेरा है, थमने काट के गेट बंद करूंगा। ना वो कहीं ना लिकड़न देगा तने। चल। अरे, बंद करे दाऊं। वो तमन्ना भाजी गई सै, के बात सै? वो मैं देखो था। हाँ? अरे बोले रुकी भी कोनी। तने बेरा बाबू, काम धाम करया कोनी होगा, मारा मार देंगे, बाजी। रे कसुत्ता काम सै, माँ बेटियां की कोनी बना। अरे देखिए, आड़े बैठी सै। अरे के सांग बना रखा है, क्यों माथे का हाथ लगाई बैठी सै? अरे वो छोरी कड़े भाजी जा सै? हाँ? माँ, किसा माथा हाथ ला रही, के बात होगी? अरे कुछ ना, बात, बात के हो? बात चक्कर आवे। ना तो कड़ा चक्कर आवे। तो? ओ तेरे, मेरे भाई का फोन आया था। हाँ। न्यू बोला, "बेबे, तमन्ना खातर रास्ता, रास्ता देख लिया।" हाँ। हाँ। फिर या बात मन्ने तमन्ना ते ही कह दी, मैं कहा, "बेबे, तेरा मामा रिश्ता देखने की कहा है।" छटपटाएगी, तन्ने बेरा सै वा किसी है। जा तो गई, अरे तो ठीक कैसे, तेरे दिमाग कोनी, इब छोरी की उम्र के हुई सै? पढ़ेगी, लिखेगी, आपका पायां पर खड़ी होगी, इब पहले तेरा ब्याह की तावल लाग गई। तो बेटा, ब्याहनी तो सही है कि नहीं? ऊं भी देख, उम्र तो हो ही रही है, ये बळद ना ब्याह तो के बूढ़ा ही ना हुआ है। तेरा मामा गलत ना कहता। तो फिर माँ, वो म्हारा मामा सै, गलत थोड़ी समझेगा, और शिक्षा देगा तो बढ़िया देगा। और इसा, तेरा मामा ही घणी मेर ना ले, मन्ने बेरा सा सै उसा। और आजकल वो जमाने कोनी, बालक नू कहे ना मेरा ब्याह कर दो, जिद करना चाहिए, जबरदस्ती भी नहीं करनी चाहिए। हाँ, या बात भी ठीक है, या बात भी ठीक है। ठीक है बोला बाबू। हाँ। क्यों ठीक है, न्यू बता दे माँ, एक बात था, छोटी सी बात सै। मामा ने कही है, गलत तो कही कोनी। और रही बात रिश्ता की, रिश्ता कर दो, ब्याह कब है, जब कर दियो बस। अच्छा, रिश्ता इब करा, अगली ब्याह कराओ 2 साल पाछे, 3 साल पाछे, इतने रिश्ता जुड़या रहेगा। अच्छा, बावली बात करण लाग रहा। किमे ना कहते, जा, बैठ जा। हाँ, जा, अगली कहना, उससे पूछिए, बैठा के ना पूछ लिए, और ना मैं पूछ लूंगा, तन्ने शर्म आंदी हो तो। देख, रोटी घाल दे। चल भाई। इसका रोटी घाल दे, जा। चल। और मैं बैठा सूं उड़ै। आराम ते। के समस्या? ना बेटा, किमे समस्या कोनी। के समस्या होती? बात ते ना लुकाओ ना माँ, ये तो तू आँख चुराओ है ना, साफ जाहिर हो है कि मैं के बात छुपाण लाग रही है। ओ मेरे फिल्मी बेटा, किमे ना छुपाती, और कोई बात होगी ना तो अपने बेटे ने सब तै पहले बताऊंगी। किमे कोनी बतांदी माँ, तू ठीक सै, मैं पिए जा बात ना, सब तै पहले ही बता दी कि बात कोनी। अरे। मन्ने बेरा कोनी तेरा। भाई। मैं तन्नै देख के पिछाण जाऊँ माँ, किस दुविधा में है। क्यां की दुविधा कोन्या। हाँ, इसे समझदार बालक हो ना, दुविधा के होती? समझदार बालक तो सै, तू तो कोनी समझदार, बताओ। आजा, तो रोटी खा, रोटी खा। रोटी खा ले, ले, मैं आड़ै बैठूं इतनै। घणा लेट तो नहीं होया हूँ? बहुत घणा लेट है। अरे बीबी ना, मेरे भाई नै बाजार में छोड़ के आया हूँ, मैं अब 10 मिनट में ही आया, गेल्या आ रहा है मेरी गेल्या। मन्नै बाट देखते नै बहुत घणी देर होगी। तन्नै बेरा है, देखिए छोरे देख एक बार उठै नै देख, नू ही ताकै हैं। अरे बेहुदे हैं इनकी तो नहीं। बोल क्या तो है, नू थोड़ी कही। चला जा, डरूं थोड़ी ना हूँ यार किसे तै नू। हाँ, हाँ, करवा दे मेरी बेइज्जती, किसी नै ना बेरा ना, उननै भी बेरा पटवा दे अक या छोरी इसतै मिलण खातर आ रही आड़ै। क्यों टेंशन लेवै है, तन्नै मैं बहू बना के ले जाऊंगा। अच्छा, कब बना के लेके जाओगा बहू? बस बहुत जल्दी है। तू सिर्फ बात बात करे है। अरे बात ना करता, मैं अर मेरा भाई बाजार में आ रहे हैं, मेरे खातर पैंट कोट खरीदण लाग रहा है वो। वाह, खुद खातर तो कोट पैंट खरीदण लाग रहा है, कितै और ब्याह करने की तैयारी है के? हाँ, ब्याह तो करण लाग रहे हैं। पागल वागल है के तू? अरे मैं थोड़ी करूँ हूँ, घर के करे हैं हंगामा री। सही है, फिर तू आड़ै के गोबर खाण आया है? जा, कर ले ब्याह। अरे मैं आगे तो मैं भी कोनी। तू पागल है के? तेरे तै सारी बात बताण आया हूँ यार मैं। देख। यार, तू बात बताण ना आया, तू मेरा दिल दुखाण खातर आया है। अगर मन्नै तेरा दिल दुखाणा होता ना, तो मैं ना आता, ना मैं बात करता तेरे तै। लेकिन बात नै समझण की कोशिश कर। मेरे घर क्यां नै रिश्ता कर रख्या है, अर इब कुछ दिन में ब्याह है, लेकिन मैं इस रिश्ते तै खुश कोनी, ना मन्नै किसे तै बता ली। जुकर बरात चढ़ेगी, बहू बदल दूंगा, उसकी जगह पर तू आओगी मेरे घर में, यू मेरा वादा है तेरी गेल। मैं ना मानती इस वादे नै। जब तन्नै रिश्ता ही करवा लिया, जब मैं ना मना करी, तो के भरोसा है तू एन टाइम पे नाट जाएगा? यार, मेरी मजबूरी थी। एक बात, लखाइए मेरी आंख्यां में, कोनी मेरे पे भरोसा? किसी बात करे यार? भरोसा तो है, पर डर भी तो लागे है उतना ही। जितना डर तन्नै लागे है ना, इतने डरण की बात ना है। मैं न्यू कहूँ, सारा रिस्क मैं अपने दम पर ठाण लाग रहा हूँ, तू मेरा साथ साथ दे दे बस। ठीक सै, दिया तेरा साथ, इंतजार करूंगी मैं। अर जे तू नहीं आया ना, तो मेरा मरे का ही मुंह देखेगा। तू टेंशन ना ले। अर नू भी ना सोचिए, तू बच जाएगा, नाम लिख के मरूंगी तेरा। तू पागल है के? मरण की बात तो कोनी हो। मेरे तो बस एक बात की टेंशन है हाल फिलहाल। के? अगर मैं घर तै किते भी लिकड़ूं ना, किसी का भी मेरे धोरै फोन आ जा है, सारी मुखबरी दे है मेरा, बेरा नी कौन दुश्मन हो रहा है घर क्यां तै। मतलब, घर क्यां नै क्यूकर बेरा और दीपक मेरा भाई तो इतनी नजर राखै है, बस बूझ जाए ना। तेरा फोन हैक तो नहीं है? ना बेरा, एक बार देखिए। मन्नै के देखणा आवे, दिखा के आ दुकान पे। दिखा आया हूँ। जब बे बेरा पाटता होगा, कड़ै जा है, किसका फोन आया, किसका नहीं। जाऊँ, बाट देखता होगा दीपक। तू अपना ध्यान रखिए, ध्यान तै चली जाइए घर, हाँ? ब्याह का तन्नै लाऊंगा। जुकर कह के गया है मजाक मजाक में, मन्नै तो ना लागता यो मन्नै ब्याह के लेके जाओगा। मैं भी कमजोर ना हूँ, फिर दिन में तारे दिखाणा मैं भी जाणू हूँ। ए माए, कुर्सी खड़े कर ले ना, दाम ऊंचे हो जाएंगे टाबर। अरे, आगे ना हो जाओ। हाँ, हाँ, देख। तेरी माँ ने के लखण सै भाई। हाँ, ये बाबू अपनी शिक्षा का पिटारा खोलेंगे। बाबू, मेरी माँ ने जितना लखण सै, इतना लखण किसे ने कोनी होगा। अरे, रिश्तेदार जी कोनी आया कर बावला। अरे। अरे, सुण समण सारा नाक क्यों मार दाना? ए बाबू, कोई बात कोनी, देवर का एलर्जी सै, रहने दे माँ, रहने दे, क्यों लगा? अरे, थोड़ा मेरे मत लाओ। अरे, लगवा ले रे। बाबू, गुलाल तै भी एलर्जी इसका है। या पहले यो पाणी आला कर दे, फिर यो कर देगी वहाँ। ये लोटा धर दे माँ पहला। छेड़ छेड़ कर ले माँ, जो कुछ करना है। अरे, कर दूंगी कि मैं करना होगा, क्यों तावल मचा रहा है? ब्याह एक बार हो, बार बार ना होता, आराम तै करवा सारी रस्म रिवाज। अच्छा, पहले न्यू बता, देख, मेरा सूट किसा लग गया? तेरा मामा बात में आई, पहली बार मेरा देख किसा। अच्छा माँ, तेरे ब्याह में। अब बात ना पाछे कर लिए। गया था, न्यू बता पहला तो, मैं करके आया था जाके ना। सुनीता। बेटी। अपना सीधा पैर। हाँ, 16 पैर इसका मारिए बेटी। थोड़ा। क्या हो रहा है यो रे? मेरे तो सुन करन दे मैं, किमे बात हो रही है या? देवर, यो के तरीका है? के लग रहा है यो, हैं? अरे मिनती करण दे ना, आरता करण दे ना, यो तो बिना काम का। मैं मेरे सो सुन करूँ, अब बहू नई घर में आई सै, तेरे समझ में कोनी आंदी। ब्याह है, कोई मजाक कोनी, समझ में कोनी आंदी। उरे नै हो। हो रहा हूँ मैं तो। अर आगे ना मर ले। अर देवर, सात फेरे ले लिए तो ये रस्म पुगाण में के जोर आवे तेरे? अरे। अर देवर, सुण तो। खत्म है यो तो। के नौटंकी है या? अगर इन्नै मैं पसंद ना थी तो उड़ै ही मना कर देती। ना, ना, इसी कोई बात कोनी बावली, पसंद तो तू ए बेटी। बस यो थोड़ा चिड़चिड़ा है और रीति रिवाजां नै घाट मानै है। ब्याह में तंग हो रहा सै बेटी, ले, कोई बात कोनी। फिर कोई बात ना बावली। सुण सा। वो तो कोनी, हम तो यार जू, यो लत्ता ऊपर ठा ले बेटी। गठजोड़ा हो बाबू यो। कोई बात नहीं। चल। चल बेटी। चल, अच्छा। हो गया, सुन। दिल पे ना लिए तू इसकी बातां नै, इसा ए मोटी बुद्धि का यो। जोड़े ना मार ला, गठजोड़ा छोड़ा का जिद नै। माँ। देख लिए इसके लक्षण। बालकां नै भी ओळा पा धर दिया और उसने भी उल्टे काम कर दिए। सारे काम ओळे हो हैं भाई, सूण का सूण लाग गए ना तो वाडा ही लाग जाएगा। 100 देवी देवते मनावे हैं, ब्याह होण जा जब तै लेगे और बहू आवे जब तक। पहले तो तू ही सोले कर ले। देख उघाड़े सर, देख कितनी मॉडर्न बन रही है। कोई बात नहीं। तेरी औलाद नै बिचला रखी सूं, मन्नै तो किते ना मॉडर्न का शौक है। ठीक। मैं तो दाणे चुगण की रहगी स्याणा। माँ। तेरी औलाद नै बढ़िया काम कर रख्या, छाती फूंक राखी सै। औलाद नै माँ, एक टाबर निकम्मा लिकड़ जा, तो नू नहीं करया करया कर। जब तो कहा करे, एक मैं सोया नै लिवाड़ दे। यो ब्याह नहीं, न्यू मान लिए, जब तक बहू जाके उल्टी आ लेगी ना, इतना हजार मुकदमे लड़े गए हैं, समझ गई? मेरा जी जाणै है किस तरियां करया है यो। बाबू, किमे हम समझा दे, थारा बीपी जागा हाई हो, फिर दिक्कत आ जाएगी, जाके भीतर जाके लेट ठीक सै, मैं उसनै दे ही दाम कि मैं दुखा दूं, सुबह उन्हें आड़े मुकदमा करे जाऊं। सुन, पितरां की धोक मरवाणी ना, उरे मरवा दे, ठीक सै, देवी की उरे मरवा दे, किमे हो। अरे ठीक सै, आड़े थापे आगे सूण सामण करवा दूंगा। करो उसे। ये दाणे सांभर ले। बाबू, मैं के करवाऊंगा? झाड़ू ले दाणे इकट्ठे कर दियो और किमे कोन्या। सुनीता, तू तो डर गई। किमे चाहिए के? कुछ ल्याऊं तेरे खातर खाण पीण का? ना, वो मैं न्यू पूछना चाहूँगी। हाँ, बोल। थारे देवर का क्या हो रहा था? ओहो, तो इब तै उसकी बातां नै पकड़े बैठी है। उसका किमे कोनी हो रहा था। वो थोड़ा बेरा, तन्नै बेरा घर का छोटा टाबर तो लाडला होया ए करै। तो वो घणी लाडां में रह्योड़ा, उसने कुछ काम ना कर्योड़ा, उसके ऊपर किसी चीज का जोर दबाव ना गेरा। इब ब्याह हो गया एकदम तै, अर फिर ब्याह की जिम्मेदारी तो समझै ना, रीति रिवाज। बस वो थोड़ा चिड़चिड़ा हो रहा, और किमे बात कोनी। जीजी, काम अपनी जगह पर है और ये रीति रिवाज है ना, ये अपनी जगह पर है। इनका मुंह पर नू ही ना लागता कि इनका नया नया ब्याह होया है, नू होया है कि इनके गैल तो धक्का हो रहा है। देख, तू नू ना सोचे कि यो इसा है बावली। अगर इसका मन में कोई बात भी है तो उसने इसके धोरै बैठ के सॉर्ट आउट करना है। तू नू क्यों चाहवै है कि तेरा धणी इसा रहवै या वो तन्नै देख के राजी कोनी? देख सुनीता, अरेंज मैरिज में और लव मैरिज में बहुत फर्क हो है। लव मैरिज में एक दूसरा नै धणी बीर जाणते पावै है। इब थारा नया नया ब्याह होया है तो थमनै प्यार भी उसे तरीका तै होगा। नू कोन्या कि अगर अरेंज मैरिज होगी तो एकदम दाते प्यार हो जाएगा या तो उसनै अपणा लेके टाइम लाग जाए इन चीजां में। मैं के समझाऊंगी, जब शुरुआत ही देख रहे हो थम किस तरियां होण लाग रही है, तो थमनै लागे है कि लंबी टाइम तक म्हारा रिश्ता चलेगा? तू इन बातां नै क्यों सीरियस लेण लाग रही है? तन्नै बेरा मेरा ब्याह होया ना जिस दिन का फूफा नै इतना भुंडा रोला कर दिया। मेरा तो गृह प्रवेश भी कोनी होया था ढंग से, आरती कोनी हुई थी मेरी तो, तेरा आरता तो हो गया कम से कम, मेरा तो कुछ भी कोनी होया था। अगर मैं नू इन बातां सीरियस लेके बैठूं और तो के पार पड़ती, कोनी पड़ती ना। इब देख घर चलाऊं हूँ और अपने बाहर ड्यूटी करूँ, मजे आ रहे हैं। ना, फिर भी एक बार थम बात कर लियो, अगर कोई मन में इसी कोई बात हो तो इब्बे बता देंगे। देख, कल ना इसी उसी बात मन में लेके बैठ जा और फिर तलाक होता आंदा। करूँगी मैं बात संजय तै, नहीं तो थोड़ी बहुत देर में वो आता होगा, तो ना आपे बता देगा। ये वो भामरा है, उसकी दिल की बात है ना मुंह पर बहुत जल्दी आ जाया करे। भड़क ना ले तो, ठीक, ले दूँ कुछ खाने? हाँ। ठीक सै। के बेरा के चल रहा उसका दिमाग में, के ना चल रहा। बस मैं तो नू चाहूँ हूँ अक यो रिश्ता बढ़िया तरियां बस अच्छा निभ जावे। जो भी बात है बस पूछ लियो एक बार। के था रै यो? ए बेशरम है। सुणै कोनी रै, मैं तेरे तै बात करूँ। इसा माजना मारया करे के अपनी माँ का नई बहू आगे? के इज्जत करेगी वा मेरी? जब सारे काम तेरे कहे तै हुए हैं, तो फिर ईब के हो गया? इसी ठोकर क्यां खातर मारी तन्नै लोटा के? तेरा हक ए कोनी बणा था लोटा के पैर लगाण का, अर तन्नै सारा नाज खिंडा दिया, सुण के सुण करे, हैं? जलील करणा चाहवै के मन्नै? तेरी नजर में मेरी कोई इज्जत सै के ना? सब के मन्नै ए करे है ना। क्यों, और कौन करे है? तुमने कुछ नहीं करया। हमने के करया है? बता, ब्याहण मन हो गया जिद ब्याह दिया, पढ़ाया लिखाया, अपने पैरां पर खड़ा कर दिया। हमने के करया, बता? हाँ तो ठीक सै, भरमा स्यान कर दिया मेरे ऊपर तुमने। मेरे को लखाओ रन। मन्ने न्यू बता, फोटो कोन दिखाए? बात करी जिब उरे था न तू, पाकिस्तान ना जा रहा था, ना किसे और विदेश में जा रहा था, ठीक है? इब के हो गया तन्ने, इस बहू ते इतनी एलर्जी हो रही सै, इसके सारे खड़े होना भी तन्ने अच्छा ना लगे। सा, बात या है भरमा, मन्ने फूटी आंख नहीं सुहांती, क्योंकि मैं इन्ने पसंद नहीं करता। अच्छा, जब तेरे मुंह कै आग लाग रही थी, फोटो देखा था बार बार कर कर के ने, जब बे बता दे रे मेरे पसंद कोनी, और किते आगे पाछे देख जाए, के देश पानी का भरया था, या ना पसंद थी तो। मैं तेरे तै बात करूं सूं, के के कुहावैगा और मन्ने? सारी बुराई मेरे सिर पर बांध दे, गठड़ी धर दे बोझ, मरे जाऊंगी। मन्ने कोई कोनी मारना, तमने जो करना है वो कर लो। जो बात मेरे मन में थी, वा थारे ते बता दी है, ठीक सै? अरे, ब्याही आई सै अर सात फेरे लिए सै। तो राखो अपनी ने। अच्छा, तेरे पसंद कोनी, हाँ, मैं राखां इसने अर घरां भेज द्यां, तो इसका दूज वर्गा लग गया धब्बा, इसने कौन ओटेगा? मन्ने मतलब कोनी। अरे तू तो बड़ा अन्यायी, तन्ने कुकर मतलब कोनी, जे तेरी बाहण गेले कोई करे तो न्यू। आगे की मत बतावे, को करे के ना करे, जो फिलहाल हो रहा है ना, इसने संगवा ले। इतना बड़ा हो गया के तू? मेरी तो तन्ने बात भी तीर की ढाल लागे। मैं संगवा ल्यूं, नानी खसम करे, द्योता डंड भरे। मैं ओटे जाऊं, तू खड्डे खोदे जा अर मैं बूरे जाऊंगी। बेशरम किते का, होण मान हो रहा सै, और के बड़ पीपल बधेंगे। वो मेरे भाई का फोन आया था। अच्छा। न्यू कह था कि रिश्ते आले हैं और मैं उन्हें लेकर आऊँ हूँ तड़के। कड़े लेकर आओगा? क्या खातर लेकर आओगा माँ? ए, डट, मैं क्यों डट बाबू, जब मन्ने रिश्ता ही नहीं करवाना तो? अरे छोरी नाटण ना री, क्यों जबरदस्ती सै? अगर मेरी छोरी में कोई खोट सै? ऐ धक्के मारण हो रही है, जणू तो मैं बोझ हो रही हूँ कती। तेरी कोनी के मैं? मैं न्यू ना कहती, ब्याह के आंते हो जाएगा, देखा भाली होगी भाई, दिन धरया जागा, टाइम तो लागेगा। फिर मैं न्यू सोचूं थी नजरां में तै काट जाएंगी। काट राखी नजरां में तै। देखना भी क्यों है, न्यू बता। तो ब्याह कोनी करवाओ, एक बार कोठना चिड़वाओगी। इब टाइम ही कोनी होया ब्याह का, उम्र तो लेण दे पहले। कदे? अरे वो पढ़ाई है पूरी कोनी हो जाए, कितने दिन और पढ़ाई करे बेटी, न्यू बता। और कद ब्याह करना सै, वो भी बता दे। तेरे तो लाग रही सै बाबू, तावड़। पढ़ाई की कोई उम्र कोनी होया करे, मेरा जी करेगा जब तक पढ़ूंगी, मैं कामयाब होना चाहूँ। क्यां तै बावली बात करण लाग रहा है तू? वे आण लाग रे, भले घर के आदमी हैं, न्यू बोले हम तो पाँच कहोगे ना तो पाँच आदमियां में ले आवांगे। क्यों ले जाएंगे पाँच आदमियां में? तन्ने बेरा सै, पूरा गांव में कन्यादान घाल राख्या सै। और छोरी का धूम धड़ाके तै ब्याह करूंगा, और छोरी का कन्यादान आओगा, न्यू को मैं चोर सां, और कोई खोट कर राख्या सै, न्यू लुक में पाँच आदमियां में ब्याह कर देंगे। करण लाग रही सै बात है। मतलब पाँच आदमियां में ब्याह वही करया करे जिसमें खोट हो, हैं? हाँ, वो करया करे लुकमा लकमा, आ भाई बालक में खोट सै, और वो कर देंगे। छोरी की जात सै, सिर पर ना बैठावे, इतना ही भतेरा, आड़े ती तन्ने पढ़ा दी ना, बहुत बड़ी बात सै। दुनिया के माँ बाप आड़े ती ना पढ़ाते बालकां ने, साइड दे न्यू सोचा भाई बेटी की जात अपना बखत तक घर बार की हो जाए, इसने सोली शिक्षा दे दे, घणा टंगारा ना। अरे। माँ सै ना माँ, माँ बेटी की रग रग तक वाकिफ हो है। अरे बालक की मर्जी नहीं, जिस किस तरह ब्याह कर देगी, ठाडे मंदावे, तड़के नाट गी, अरे ये पां ठा गी और किम कर लिया, जिद के कर लेगी? पां तो भी ठा होगी। न्यू किस तरह ठा होगी? जो चीज मैं देखण लाग रही हूँ ना अपनी आंख्यां तै, वो तन्ने कोनी दिख रही। इब इसका फोन आया था और फोन पे कोई बात हुई है और ये टप दे इसने भीतर चली गई। देखी तन्ने? कित तै देखेगा? माँ का भगवान ने चार आंख ला रखी हैं, दो आगे और दो पाछे। माँ है ना, बालक ने देखते ही न्यू बता देगी अक मेरा बालक किस हिसाब में चाल रहा है। और मैं तन्ने प्यार तै समझाण लाग रही हूँ, या कोई गलत कदम ठावे, उस तै पहले घणा बेटी के मुंह में ना पड़े, उस तै पहले इसने कर दे। अरे मान राख्या सै, कोनी मानदे। और तेरी बात सै सारी पागल। फोन सहेली का आ गया हो और मास्टर का आ गया हो, पढ़े सै छोरी, बाहर जा सै, न्यू इसका मतलब के सै? तू तो सारे गलत वो हिसाब लावे सै। इसने कह्या करे, आ बैल मुझे मार। कह्या करे। जब तू न्यू कहेगा ना मुझे मार, तो वो मारेगा। तन्ने कोनी दिखती। और न्यू कह्या करे, जिसने खड़्या ना दिखे, उसने पड़्या दिखेगा के? अरे देख राख्या सै। बेटी के मुंह में आंधा हो रहा है, आंख्यां पे पर्दा पड़ रहा है, ना करे। अरे। मेरा समझाण का हक था, पाछे न्यू ना कहिए, पाछे कदे ना कहिए, स्याणी, उस दिन तेरी बात मान ल्यूं ना, तो घणा चैन पाऊं मैं। तन्ने कह दी ने, लुगाई की तो गुद्दी पाछे मत होया करे सै। अर मन्ने दुनियादारी के देख राखी सै। हाँ, हाँ, यही बात, यही बात। यही बात। तेरी छोरी भी एक लुगाई है। उसका भी गुद्दी पाछे मत सै। रे लुगाई ब्याह पाछे बणेगी, बस तो छोरी सै वा। फिर बदल जा है के? अरे मैं चाहूंगा ना, अर छोरी चाहूगी जिद ब्याह होगा। घणी ना करे, अर उन्ने फोन करके कह दे, अड़े बड़ नहीं जांगे। लुटपिट के बैठेगा। लुटपिट के किस तरह बैठ जांगा? बस लेगी रिश्ता छोरी, बेरा ना के आगे का खास है। अपनी बेचारी सीधी जा सै, सीधी आओ सै, वो घर का काम करवाओ सै, के बेरा कोनी केड़ रिया सै। ये सर जी देवा है रामायण, मैं अपना आप ब्याह कर दूंगा, तन्ने कोई चिंता कोनी। के सोच के करी है तन्ने मेरी गैल या कहाणी? तू के के सपने दिखाया करता, के के कहा करता कि मैं प्यार करूँ हूँ, मैं तेरे बिना रह कोनी सकूँ, शादी तेरे ते ही करूँगा। घोड़ी पे बैठण ते पहले मैं आ जाऊँगा, तन्ने ले जाऊँगा। अरे इब तू किसी और ने ले आया मेरी जगह। तमन्ना। किमे कोनी बचा भाई, सब किमे खत्म हो गया। फिर तू समझदार कोन्या, पागल आली हरकत करे है। के पागल आली हरकत करूँ, नू बता ना, के समझूं मैं, गलती के है मेरी? तो फिर नू बता, मैं तेरा छोटा भाई हूँ और अपने माँ बाप सै, गलत शिक्षा देंगे ये? गलत कोनी कहंदे, ये सही कहे हैं। कोई अपनी जगह गलत कोनी तो कोई सही भी कोनी। तू गलत है। क्यूकर गलत हूँ? प्यार करना गलत है के? प्यार करना गलत कोनी, पर इंसान देख्या जा है, यो तेरा लायक नहीं है। वो मेरे लायक था, पर उससे गलती हुई है। तो के बात होगी? गलती हुई है ना, सुधर सके है वा गलती, अर उस गलती ने मैं सुधारूंगी। तू देखिए, वो पश्चाताप भी करेगा और मेरा साथ भी देवेगा। वो कोई प्यार ना होंदा जो रुआवे अपना प्यार ने, ठीक सै? प्यार वो होया करे जो समझे, परखे, जज्बातां देखे, के है, के नहीं है। जिस प्यार में रोना पीटना कोनी होवे, लड़ाई झगड़े ना होवे, वो प्यार प्यार कोनी होंदा। जो तू बताण लाग रहा है, वो एक समझौता होवे है, और जो मैं कहण लाग रही हूँ, वा सच्चाई है, और सच्चाई हमेशा कड़वी होवे है। देख बेबे, मैं तन्ने एक बात कहूँ, तेरे छोटा हूँ, तेरे आगे हाथ जोड़ूँ हूँ, मैं बस तन्ने नू कहना चाहूँ, अपने माँ बाप की इज्जत ने बचा ले, इसने खिंडाओ ना। बेबे, माँ ने तेरे पे पूरा शक है, पर बेचारी किसे के फूट ना सकती। क्यों? वो माँ होगी एक, माँ अपनी औलाद तो खातर। माँ अपनी औलाद खातर सब किमे कर सके है, तो माँ औलाद ने समझ भी तो सके है ना। माँ क्यों जिद्दी लगाण लाग रही है ब्याह की, जब मैं मना करण लाग रही हूँ तो? तो बेबे, माँ ठीक जिद्दी लगाण लाग रही है, माँ ने दिखे है आगे का। तो माँ मेरे ते पूछती क्यों कोनी, बेटे तू के चाहवे है, तू क्यों रोवे है, तू क्यों मना करे है, तू क्यों जिद करे है? एक बार भी पूछी है के माँ ने? माँ ने पूछने की जरूरत कोनी होंदी बेबे। माँ ने सिर्फ इल्जाम लगाए हैं मेरे पे। इल्जाम तेरे पे गलत कोनी लगाए। माँ ने अपने बालकां में तो देख के नू बता दिया करे, के दिक्कत है और के समस्या चल रही है। वो अपनी माँ है, उसने जन्म दे रखा है, 9 महीने पेट में रख के और पाल पोस के और बड़े करे हाँ, पढ़ाए लिखाए हाँ। तो यो सिला ना दे बेबे। कोनी देंदी मैं कोई भी सिला। और मान ली मन्ने थारी सारया की बात और समझ ली। बस मन्ने थोड़ा सा टाइम दो, थम मन्ने समझ लो। और मैं ये जो करूँगी वो अपने हिसाब ते करूँगी। के हिसाब ते करेगी बेबे? तेरे हिसाब ते। इब तक तो मन्ने सब किस्मत का भरोसा छोड़ रखा था, लेकिन वा कहावत अड़ै आके सच होगी। कई बार किस्मत में ना लिख्योड़ा हो ना, वो भी खुद ते लिखना पड़े है। और इब जो ना लिख रखा, वो मैं अपना आप लिखूंगी। तो बेबे, तू जिद्दी क्यों लगाण लाग रही? जिद्दी तू लगाण लाग रही, माँ ना लगाती। मैं जिद्दी किमे ना करती, बस भाई। दुख पाओगी। कोई बात ना। माँ बाप का दिल दुखाओगी ना, तो सुख कोनी, दुख ही पाओगी। मैं किसे का दिल ना दुखाती, बस मैं भी मजबूर हूँ अपने दिल के हाथां। जब मन्ने यो कदम ना ठाया, तो जीना ना जीना व्यर्थ है। इतना ही कहूंगी बस। मन्ने समझण की कोशिश करो तुम। बेबे, व्यर्थ कुछ कोनी। तमन्ना, क्यूकर समझाऊं, छोटा हो गया, मार सकदा नी और कुछ कह सकदा नी। लाडली बाण है। पार्क में है के तू? हाँ, मैं चाल पड़ा। गैस खोल। कित जा रहा है? बस। ओ बाबूजी। एक सेकंड पप्पू, एक मिनट। हाँ। कित जाण लाग रहा है? फोन दिए दे। ले। आ लियो। कित आ लिया, कित जाण लाग रहा है? मैं एक बार काम जाऊँ। तू जो काम जा है, वो मैंने सारा सुन लिया। के चाल रहा है यो? के चाल रहा? कुछ ना चाल रहा। खराब माटी ना करा म्हारी। तो मारण की जरूरत ना है, फिर बता के चाल रहा है? किस कन जा है तू? किसने लेण जा है? किसने लिया होगा? बाबू ने मूर्ख समझा है? हैं? सारा घर बावला बनाई गेर रखा तने। मन्ने किसी तै कुछ ना कही है। तने कही ना ना, छोरा तने बेइज्जती करण में काची भी नहीं छोड़ी है। सुन ले, बहुत बर्दाश्त कर ले, मुंह ना खोल के बता देता हूँ। एक छोरी है, मैं प्यार करूँ उसते। अरे, जब तो इस बहू की खराब माटी कर राखी के, हैं? सरू दिन तक पूरा ब्याह में बेइज्जती करी तने। अरे उस दिन कह देंदा मन्ने तू, हैं? आग तो किसी लाग रही है, मैं तेरा पाँच सात अच्छे ठोक दूं, हैं? तो करूँ हूँ, तो करूँ हूँ मैं प्यार उसते, बस बात खत्म। क्यों करे तू प्यार उसते? क्यों करे रे? हैं? पहले मुंह माथा कोन फूक सका था? ये बिरानी जाई की जिंदगी खराब करनी जरूरी थी और गैल म्हारी बेइज्जती। तो मन्ने बेरा था तम न्यू करोगे मेरी गैल। हैं? करा थे जिद बेरा कोन था के? इन्ने कित मरेगा तू? इन्ने कित मरेगा? मर ले भीतरा ने। मैं कोन जानता। जब उरा जब किसी ने लेके आ गया ना, पंजिया ने काट दूंगा तेरे। जाएंगे तो हम दोनों जाएंगे इस घर में। दोनों जाएंगे? हाँ, मैं ले आऊँ हूँ उसने। ले आओ तू उसने? हाँ। वाह के, तू ही बड़ के दिखाइए इस घर में। ये देख सूरज बन क्यूकर देखण लाग रहे खामखाई। तू दिखाण लाग रहा है इनते तो। मैं कोई भी मर ले ना, बलार चाहवे तो ठीक कहूँ तेरे ते। वो ना मरता। और जा। ले आऊंगा। तू जा। हाँ, बात करूंगा उससे। अरे यो बैठा तेरा बाबू। बैठ जा। अरे जा तू असली नहीं। कर ड्रामे। अड़े बैठा सूं। और तू लेके आ जी, उरा बैठा भाव तेरा बाबू तने ले। आइए, हरामजादे। मैं ले आऊं हूँ। आइए, फिर बताऊंगा। हाँ, इब के। अरे मैं भी बैठा पाऊंगा, मैं भी देखूंगा न्यू कौन बड़ जाएगी म्हारे घर में। बेशरम है, शर्म तो सही कोनी, किते परे मर जाइए और उसने मारिए। मरेगा, या तो दिखा हमने। नाश्ता करे रखा हमारा कुत्ते ने, सारे ब्याह में बेइज्जती करवा दी, आगे रिश्तेदारां में हीणी करवा दी, अर इब और करवाओगा। कदी मारण आला काम कर रखा सा। ल्या तू, आज मैं भी जब उठूं नहीं गा, जितना तू उल्टा नहीं हालेगा। निराला सेड़ा हो गया उरे भी। जीजी। हाँ। थमने झूठ बोलण की के जरूरत थी? कौन सी झूठ सुनीता? इब बतानी पड़ेगी के कौन सी झूठ है? इतने भी भोले बनन की जरूरत ना है, थमने सारी बातां का बेरा है। तू बताओगी जब भी तो मैं बताऊंगी ना तन्ने कि मन्ने बेरा या ना बेरा। क्यों हो गया? इस बात का ना बेरा अक थारा देवर और किसी छोरी ने पसंद करा है? ना। क्यों झूठ बोलण लाग रहे हो थम? इब तो बता दो, इब तो मन्ने बेरा लाग गया कि वो किसी छोरी ने पसंद करा है, उसने इस घर में लेके आण लाग रहा है वो। तू किसी बात करण लाग रही सुनीता? भला है वो मेरा देवर है, वो मेरी तो अपनी निजी जिंदगी के बारे में थोड़ी ना बात करेगा। और मैं तो खुद दिन रात ड्यूटी करूं, मैं तो खुद ने ना बेरा के संजय के कर के ना करता। जब तो ब्याह में चिंगड़ रहा था ना वो, जब तो मन्ने देख के राजी ना था वो, और क्यों आ गया? मेरी बात सुन सुनीता, अगर संजय इस घर में 10 छोरी और लिया होगा ना, तो भी वे छोरी तेरी जगह ना ले सकती और ना तेरा दर्जा ले सकती, क्योंकि तन्ने पूरे समाज में ब्याह करया है, ठीक है? पर नू थोड़ी ना होया करे, अगर उसने ये घर में लिया होगा फिर रे। फिर के? फिर वा उल्टी जागी। एकला संजय की ना चाले, इस घर में और भी सदस्य हैं, तेरे भी माँ बाप सैं, तन्ने कोई ठाके ना ल्या रहे हम। और एक बात बताऊं, आदमी चाहे 10 जगह मुंह मार ले, शाम ने घूम के उसने घर ने आणा पड़े है, हर लुगाई के हाथ की रोटी खाणी पड़े है। ये बात कहण कहण की होया करे, जिस पे बीते ना उससे ना बेरा लागे है। मन्ने बेरा। और दूसरी बात और बता दूं, अगर वा इस घर में आ गई ना, तो मैं तो किमी खा पी के मर जाऊंगी। फिर नू देख लो कि के होगा और के नहीं होगा, मन्ने नहीं बेरा। मरे पाछे के तो और मेरे तो कोई चारा भी तो कोनी आई बे। अगर तू मर गई ना, तो संजय तेरी बरगी कई ल्याओगा और कईयां ने मारेगा। तो तू खड़ी होके सामना कर ना उस चीज का। आज ये बादल नुई कोनी हो रहे, नुई आंधी कोनी आ रही। तू उसकी धर्मपत्नी है, अपना फर्ज निभा। अगर संजय या आंधी तो मेरी जिंदगी में आ गई ना, मेरी जिंदगी तबाह होण लाग रही ना या तो। सुनीता, न्यू जिंदगी तबाह ना होया करै। अगर पहले ही बता देता कि मन्नै तो और छोरी पसंद है, नाट चांदा की जरूरी थोड़ी था। फिर अगर मेरी जिंदगी खराब करनी थी। थोड़ी ना है, मर के के हो जाएगा? फिर तो बता दो मन्नै, मैं के करूं? तू सामना कर ना उस चीज का। अच्छा, मैं आर पार करूं उसका, न्यू ही कहना चाहो ना? तू मेरी बात मान, तन्नै कित्ते जाण की जरूरत कोनी, तन्नै कुछ खा के मरण की जरूरत कोनी। अगर वा आओगी ना तो मैं बैठी हूँ, मैं आप देख लूंगी बस। हाँ, तो या बात मैं और रही बात संजय की, तो संजय तेरे तै दूर कोनी हो सुनीता, संजय तेरा है और तेरा ही रहेगा। और रही बात दिल तै दिल मिलण की, आज ना तो कल थम एक जरूर होगे। बस तू थोड़ी सुख शांति रख, उसके दिमाग में भी बालक बुद्धि है। क्यूकर सुख शांति रखूं, मेरा घर उजड़न लाग रहा है। देख, मैं रिश्ते में तेरी जिठानी बेशक हूँ, पर मन्नै तू हमेशा अपनी छोटी बाहण मानी है। और तेरे गेल्या गलत होगा तो दुख मेरे भी तो होगा ना। तू चिंता ना करे, तेरे गेल्या सब ठीक होगा। आंधी बहुत तेज आ गई, चल भीतर चल। के देखै झुक झुक के? देखूं के, तेरे लाल नै देखूं हूँ। लाल के घरां बड़न खातर लिकड़्या सै? ये राम बरस के थम लिया जब का तू आड़ै बैठ्या। किमे उठ गए ना, किमे तो न्यू बता, अक यो काम कर जित तक घर का यो बसेबा होगा। बसेबा होगा? बेरा भी है तन्नै के कह के गया है? मन्नै तो सारा बेरा है के कह के गया है। न्यू पूछ भीतर के कह गया है। भीतर भी खसमाना कर आया? उस बहू नै न्यू बोल्या अर्जुन नै अक मेरै या पसंद कोनी, मैं राखूं कोनी इसनै, अर मेरे लेखा चाहे ईब जांदी 1 मिनट में जाओ, 1 सेकंड में। अरे मेरे तै न्यू कह के गया था, मैं किसे छोरी नै पसंद करूं हूँ, उसनै ल्याऊं हूँ। यो कौन सा मतलब होया? ब्याह कर राख्या, बहू आ री घरां, अगली की तो मेहंदी भी ना उतरी, और नै पसंद करे, उसनै तो पार बसा दी। मतलब तो तू देख ले इब, मेरा जी तो इसा करे है, ये डोगा गैल तन्नै ही छोड़ दूं। जब कहा करदा हूँ टिंगर नै, धमकाया करदा, जे बाड़ की बेटे नै पल्लू नी चना ना, मेरे बेटे नै किमे ना कह, बहुत स्याणा सै। देख लिया आज कितना स्याणा सै। कोई माँ ना मारण दे बालक नै, और कोई न्यू ना कहण दे। तो कोई बाप हत्थे में कोनी चढ़ावै गलत। मेरा सिर तो फोड़ ले, सब कहेंगे मैं जिम्मेदार सूं के? तेरा बालक रात नै रोवे तो मैं जिम्मेदार, उसका कांडा गड़ जा तो मैं जिम्मेदार, वो पढ़े नहीं तो मैं जिम्मेदार, वो बड्डा होके सामी बोले तो मैं जिम्मेदार, अरे ब्याह कर दिया, वो बहू पसंद कोनी तो मैं जिम्मेदार, अरे दूसरी छोरी ल्याओगा तो मैं जिम्मेदार। क्यों, तेरा किमे हक कोनी? आ तू बूझ तो लेंदी उसतै, माँ तै बता दिया करै बालक। तेरा खून सै, तेरा खून सै। माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। तन्नै करे होंगे जवानी में ये कुकरम। हाँ, हम तो कितै ना ल्याए, म्हारे माँ बापां नै तू फूक दी थी, हमनै ओट ली थी। मन्नै तो घर बसा दिया। ठीक सै। फूक दी तो। इब उसनै क्यां में बाड़ूंगा, जाण की कहवै सै बहू। अर वो एक जा रहा, उन्नै क्यां में बाड़ूंगा उरै? पहले वा तो सोच ले। घर आली आग बुझा ल्यां, जे पाछै बाहर आली देखांगे। बाहर आली कोनी, पहली बाहर आली बुझा, ना घर नै और घणी लाग जाएगी। ये तो भीतर आली नै तो एक गिलास पाणी गेर के बुझा लेगी, और बाहरली आग भीतर बड़गी ना, फिर क्यां ही कोनी बुझेगी। वा न्यू कह सै, कहते मैं मरूंगी आड़ै किमे खा पी के, ना मैं अपणा घरां जाऊंगी, मैं के करूं न्यू बता। तू कोनी मरै न्यू कह, मरणा तो हमनै पड़ेगा बेटी। न्यू कह म्हारा क्यों जेवड़े घलवावै? वो बहू नै तो समझा ले, टिंगर तै कोनी समझाया गया। और ऊ ना आण दे, इतना मारा है। अच्छी बात करे स्याणा जी, अपणा खुद का जाम्योड़ा नहीं समझाया गया, वा क्यूकर समझेगी? मेरा सुसरा कुण सा बड़का भी नहीं आया है। देख ले, पूरे 5 घंटे हो लिए पूरे। आ जा, जब बता दिए। हाँ। मैं इतना बहू की तैयारी करूँ, भेज दूंगी मैं तो। तैयारी कोनी, समझा ले। क्यां में बाड़ूंगी पीपल मान बहू नै? आण दे उस कुत्ते नै, उसनै करांगे सुलझेड़ा, वो आई होगा। आज तू कर देगी सारे सुलझेड़े। मैं तो न्यू आई सत्यानाशी, आतंकी साजिश हूँ, मैं ना किमे समझाओगा, किमे साथ देगा, तो मेरे ऊपर उलाहना टोक दिया। हाँ। देख ले बाट, और आरता तू ए कर दिए, मैं कोनी करूँ। मेरे ऊपर के, मैं जिम्मेदारी सै? मेरै इतनी चिंता हो रही है, एक और ल्या के नई चिंता करण लाग रही सै। आ जा बेटा, हालण का मैं भी नहीं उरै तै, कोई तो आवेगा। उरै बैठा तेरा बाप, असली मान लिए। माँ, रोण क्यां तै लाग रही है? धरती में क्यां तै बैठी है गलियां में? बैठा दिए भाई धरती। के बैठा दिए माँ? के बात बताओगी? तेरी बेबे भाजगी। हैं? भाजगी वा। वाह। यो के करया माँ? चिट्ठी लिख के जा रही है भाई। पढ़ लो, के लिख रखा है। के लिखी? अरे के हो गया? दोनों क्यों बैठे देहळिया में? मर गया के कोई? मरगी। मरगी? तेरी छोरी मरगी। छोरी मरगी? हाँ। के कहण लाग रही है? ठीक कहण लाग। मरया बरगा काम हो गया। अरे छोरी छोरी के, गैल हम भी मर गए। अरे किम बताओ भी के? आगी पां वा। हाँ? वो कागज लेकर जा रही है। मन्ने पहले ही कही थी, मखा भाई इसने ब्याह द्यो रे, ब्याह द्यो रे। माँ, तू भतेरी रोई थी पर मन्ने विश्वास कोन था छोरी पे, अक इतना बड़ा धोखा दे जाएगी। इब हो गया ना। मन्ने के बेरा। लुट पिट के समझा ना। बाबू को कदे पल्ले नहीं पड़ी बात है। अरे मेरे तै कद बताई थी, पल्ले नहीं पड़ी। बाबू, माँ ने दाम बताई सारी बात है। बार बार मैं, बार बार मैं एक बात का जिक्रा करूँ थी, मखा वा छोरी भाजगी, वा छोरी भाजगी। भाजण का कदे नाम कोन लिया, नू सै, फलाणा सै, बट्टे बट्टे ला करती बात के। तो माँ नू कह देगी अपनी छोरी के बारे में कि भाजगी, नू करेगी, समझावेगी बाबू। इब के करां? हे भगवान। किस गेल गई है वा? किम बेरा भी सै, थोड़ी बहुत सुल भाल सै के? बाबू, नू तो मन्ने बेरा छोरा कौन हो। कौन है? बेरा है? तन्ने बताई भी कोन्या। अरे, तन्ने बेरा सै तो म्हारा मुंह माथा कोन फूक सका था? कौन सै भी बता दे। तो बाबू, मन्ने नू कोन बेरा था, वा भाज जाएगी। भाज जाएगी? तन्ने इब तो बेरा पाट गया। अरे कड़े का सा केस है, इब भी जाके उसकी पुलिस रिपोर्ट करा के जेल में गिरवाऊंगा उसने। उसने क्यों गिरवाओगा? क्यों? भाजी तो तेरी है। बेरा कोनी, बुला के ले गया वो डाल का। अच्छा, बावली है वा, इतनी पढ़ रही, इतनी पढ़ा रखी। बाबू, बुला के कौन ले गया? लिखा रखी, वा बावली है, हैं? बेरा वो लेगा तेरी छोरी ने। और बालक सै वा, ज्ञान तो कोनी उसने। ज्ञान भतेरा बाबू, ज्ञान क्यां तै कोनी। मन्ने भतेरी समझाई थी, कही थी मन्ने एक दिन बिठा के ना, माँ बेबे, इन्हीं ना कराइए भाई। नाड़ नीची ना कराइए माँ बाबू की। तन्ने उस ताई कही, मेरे तै कोनी बताई। हैं? दोनों माँ बेटे खिचड़ी बनाई गए बात की। भाई, टोलो, इब किमे नी बिगड़्या होगा, बात गई है। मेरे सेती चाल तू, कड़े सै वा। कित टोल्या और बता। माँ, तू रो। किसने जवाब दूंगी मैं? रे डट जा, क्यों रोणा पीटणा गेर राख्या सै? चल बाबू। चल मेरे सेती आ तू। माँ। चल, तू आड़े रो रो के पागल हो जाएगी, तू भी चाल गैल म्हारे। के ल्याऊंगी मैं? आजा। यो घर हमारा, देख, पीछे तो ही है। अच्छा। हाँ, पूरा बड़ा सारा ही है। और बड़ा है। या गाड़ी है अपनी। कौन है या? अर नू कित नै जाण लाग रहे हो? मैं पूछण लाग रही हूँ, कौन है या? पागल हो रही के तू भी? मैंने कोई ना, हाथ दूर रख। क्यों धक्के मारण लाग रही है? यो घर मेरा है ना कि तेरा? जवाब करना है इस तै कर, मेरे ते नहीं। कौन है या? उड़े आऊं पाछे नु। मैं नु कहूँ, कौन है या? बहू है मेरी। फिर मैं कौन हूँ? मन्ने के बेरा। इसने जित्ते ठा के ल्याए हो ना, उड़े छोड़ आओ। सब्जी कोन्या या, जित्ते ठा के ल्याए हो। सब्जी प्यार करां मैं। है, उसने भी मोल तोल बा ना, पूछ के फेर लियावां है। तेरी तरियां कोना मुंह ठा के लियावां नुए। जब या घर ना ल्याणी थी तो मेरे गैल क्यों पथरा रचाया फिर? मेरी जिंदगी खराब करनी थी के? टाडा ना। तो मैं भीतर कोन जाण दूं। तेरी के हिम्मत है? बाहर छोड़ आ इसने, बता दी है। तेरी के हिम्मत सै, तू रोक देगी? मेरी हिम्मत है, मैं कोना जाण दूं। नू क्यूकर चले जाओगे? इस तै न्यारी कोई और बात सै? मैं नू जेल की हवा खुआ दूंगी। तमने बेरा अच्छी तरियां, अक पहली ब्याह हो रहा है ना, तो उससे तलाक दिए बिना दूसरा ब्याह करा तो क्या हाल होवा है? कुछ नहीं होता। ये तेरा मन का बहम है। तू चली जा बेबे। क्या तै? तू पागल हो रहा के? कि लेके जागा इसने, मैं जाण कोन दूं ना। भीतर है। कड़े जागी, मुंह ठा के ना आगी ने। और थम रे, थमने तो एक बार सोचना चाहिए था ना, जब ब्याह ही करना था इसके गैल, तो मेरे गैल क्यों ब्याह करके ले आए थे? तू हट जा ने। नू थोड़ी ना होया करे, मेरी बात तो सुनो एक बार। इसका मतलब मेरी जिंदगी खराब करनी थी के तमने? या मेरा जुलूस कटवाना था? मैं कौन से कुआं में पड़ूं इबे? अरे, तेरे तै कही थी ना, भीतर मत ना पैर टेक दिए। तेरी हिम्मत किस तरह होगी भीतर बड़न की, हैं? तू के सोचा था, अक बाबू भीतर बड़ जाता ना किमे कह नहीं गा? बात सुन ले एक तलाक तै, इस घर में रहण कोन्या दूं तने। तो जी तै मार दे। जी तै मर जा ना जाके। अरे म्हारा नाम का तो मरया ही पड़्या है तू। तन्ने रस्सा ल्या के दे द्यां। जी वे। फांसी खा जा रे। तन्ने ये कहा कुकर्म क्यों करे? म्हारे तो धड़ पर नाड़ छोड़ी कोनी। धड़ पर नाड़? दो घरां की बेइज्जती कर दी इसने। अर गैल इसके आण आली ने। गलती तो थारी है बाबू, थमने तो बेरा ना थारी औलाद किसी है। भाई, किसी बात करो हो, हमने बेरा होंदा तो यो काम करते के हम? ए, हमने के बेरा इसका भीतर का, के आग खावै अंगारा के सही हो। अपने बालकां तै पूछा भी करें, नुए कोनी मुंह उठा कर रिश्ता कर दिया और ब्याह कर दे। तू तो रहने दे, तेरे ती हम पूछते नहीं सक। मेरे तै कह लो, मेरे तै कह लो चाहे कुछ भी। इब तन्ने बेरा था ना अक इसका ब्याह कर रखा है, फिर भी तू उसके गैल चाल गा, तन्ने शर्म कोनी आई? इससे पहले मेरा ब्याह हो रहा है इसकी गैल्यां। मतलब थारा पहला ब्याह कर रखे, सारे बोल। काम कुछ रखे हैं। मंदिर में हम एक दूसरे ने पति पत्नी मान के आ रहे हाँ। तो अरे तू इसने भगा के लाया, तू खुद चला जाता काला मुंह करवा के। इसकी क्यों जिंदगी बर्बाद करी तन्ने उरे ल्याके? ना, पहले भी तो बता सका था ना, अक मन्ने ब्याह कर राख्या है, अक मेरी जिंदगी खराब करनी जरूरी थी तन्ने? थारी बात का मेरे धोरे कोई जवाब ना है। मेरे धोरे है भाई जवाब तो। जवाब, जवाब। आज तो तेरा बाबू भी न्यू कह था, अक मेरा छोरा का मारण कोन दिया, कोन लगाण दिया। ये मारण का कोई फायदा कोनी। दर्द होंदा होगा। न्यू कर, इस टिंगरी ने ले जा और तू जा। आड़े तेरी कोई जगह कोनी। के सोचा है? मैं न्यू सोच लूंगी, मेरा जम्या ही कोन था। हाँ, तो चला जाऊंगा। जा, चला जाऊंगा नहीं, लिकड़ जा। अभी इसकी जिंदगी रे। इसकी जिंदगी का यो फैसला कोन करे भाई, आपां करांगे। बेटी, तू चिंता ना करे, देख तन्ने उस घर में तो घाल नहीं सकते, बाकी उरे तो अपनी बेटी मान के ब्याह करांगे। बेशरम। एक और मार इसका। जी तो मार दे इसने थप्पड़ा, देखी मैं कोनी हो माँ। जी आप? इज्जत तारे आई होगी ना, तू न्यू कहा करती, मैं तो बहुत अच्छी बेटी हूँ। तू भी तो बहुत इल्जाम लगाया करती माँ। बहुत अच्छी बेटी हूँ। फिर तन्ने मानी, एक बार भी समझी? तू न्यू कहा करती ना, मेरे बाप का नाम रोशन करूंगी, पढ़ के। कर दिया रे। नौकरी लागूंगी, हैं? ये गुल खिलाएंगे तन्ने आड़े आके ना। अरे मन्ने कोई गलती ना करी, मन्ने सिर्फ ब्याह करया है उसकी गैल जिससे मैं प्यार करूं हूँ। छोरी। इसमें तो गलती कोन मानती। भाई, तन्ने सारी बातां का बेरा है। मन्ने सारी बातां बेरा, अरे मन्ने बताया कोनी माँ बाबू तै, मेरी या गलती है, वो सब तै बड्डी। हाँ तो तन्ने ना बताई, वा तेरी गलती है, मेरी गलती कोन्या। अरे माँ, तू हमेशा सिर्फ मन्ने गलत समझती आई है। गलत है तू? कोनी। गलती कर रही है तन्ने। गलती कर दी। तन्ने इसका उजाड़ दिया, हैं? आए लागेगी तेरे। मन्ने ना उजाड़्या। इसकी गेला तू राजी कोन रहवे। ओ परमात्मा देखा है ना, हिसाब किताब बराबर करेगा। मेरी तू छोरी है, पर फिर भी मैं तन्ने बददुआ दूं हूँ। ज्यूकर या दुखी रही है ना, इस तरह तू भी दुख भोगेगी, समझ गई? फिर तू किसी माँ है? हैं? किसी माँ है तू? मैं इसी माँ हूँ। तू तेरी बता, तू किसी बेटी है? तू तो चुप ही रह, ठीक है? तू छोरे ताई किम्मे कहण की जरूरत कोन्या, आब तार ली तन्ने म्हारी। ए छोरी, तन्ने म्हारी इज्जत माटी मिला दी, नाक कटवा दी। ना, ना। न्यू कहा करे, विष दे दे, विश्वास नहीं दे। तन्ने इतना काम करया। अरे डट जाओ ना। क्या डट जाओ? तुम, हमने कर लिया जो करना अरे कर लिया नहीं। बताओ क्या करना है? म्हारी आज तो बेटी नहीं। क्यों करना है? और हम इसके माँ बाप नहीं। म्हारे का उल्टा बोल रहा है, हैं? ओए, करड़ा भी बोल रहा है, उल्टे काम करके ने। देख, यो रास्ता है घर का बाहर का, उरे तै तेरी बन्नो ने ले और लिकड़ जा। ठीक मर गया ना तेरे नाम का मैं। म्हारा नाम का तू मर गया, लिकड़ ले। हाँ तो लिकड़। म्हारा नाम की तू मर गई छोरी। अरे सुने। कित्ते जा चाहे, डट जाए। हाँ, बता। मेरा परिवार मेरे नाम का मर गया, और जब तेरे नाम का भी हो, तेरा परिवार मर गया हो, तो मेरी गेला चाल। लिकड़ो। इन्ने तो मैं पहले ही मरी घोषित कर रखा। भूल जाइए। भूल गई। आ तो। जब भी थम ना समझो ना, तो फिर बाद में क्या समझोगे थम? अरे इसी औलाद तो पैदा नहीं होनी चाहिए किसी के। कह रहा है, समझण की सै के तू? अरे तन्ने मेरा बाबू की पगड़ी धरती में गिरवा दी, शर्म कोनी आंदी तन्ने? अरे इसी औलाद तो होवे नहीं, तो ही ठीक सै। रहण दे। इब ना बोले। मन्ने न्यू कही थी, मखा बेटा हो चाहे बेटी, हिसाब तै राखणी चाहिए। पर तन्ने या बात कदे कोनी सुणी मेरी। मन्ने सीधे सीधे भी कह ली और घुमा फिरा के भी कह ली, पर तन्ने कदे अपनी बेटी में खोट कोनी दिखे। और मन्ने शुरू तै दिखे थे, मैं ज्यादा रोया करती। मन्ने के बेरा था न्यू। अर जी, थारी कोई गलती कोना, अर ना थारे छोरे की गलती। या सारी परवरिश म्हारी खराब हो रही है। अर बेटी, उसकी ओड़ तै मैं माफी मांगू हूँ। मेरे कोख तै गंदी औलाद पैदा होगी, उसका के कसूर है? म्हारे भी छोरे की गलती है जी। उसने ब्याह कर लिया था तो म्हारे तै बताना था, और नहीं बताया तो ब्याह करया उसने। इब थम एक दूसरा तै माफी मांगे तो होवे के है? जिंदगी तो इसकी बर्बाद होई ना, वे तो दोनों गए। इसका सोचो ना, के करना है? कोई बात नहीं, हम इसने ओड़े तो भेज नहीं सकते। म्हारा घर तै कन्यादान करके सुथरा घर देख के अर ब्याह देंगे। हम न्यू सोचांगे म्हारी बेटी हमने म्हारा घर तै विदा करी है। और भाई दीपक, मैं न्यू सोचूंगी मेरा इक्का होया था। जी, चाय पानी तो पी जांदे, न्यू कित जाओगे? बस जी, प्या दिया म्हारी बेटी ने चाय पानी। देखो, बालकां के कसूर, अरे। जिकर आप नवी न्यू दोषी को ठहरा के जाओ हो, और ना हम आपने ठहरा सकते। थारे पर दोष कोनी ठहरा दे अंकल जी। ठीक सै। थारी कोई गलती कोनी। म्हारे करमां में लिख राखी थी। स्टोरी तुमने देख ली होगी, घणी सी बताने की जरूरत कोन्या, क्योंकि साफ साफ दिखाया गया है। अक कई बै ना औलाद इसी हो जा है जो अपने माँ बाप ने माँ बाप ना समझे, उनकी इज्जत ने इज्जत ना समझे। तो इसी छोरी म्हारे भी पैदा होगी। अर के कहवै हैं अक माँ ने हर बात का बेरा हो है, अक बेटी कुण से रास्ते चाल रही है, बेटा कुण से रास्ते चाल रहा है, अर समझाण की कोशिश भी करे है, पर उसकी बातां ने कोई समझता कोन्या। तो इस कहानी में यो ही दिखाया गया है, जिसका भरया पूरा परिवार हो और उस बंदे ने यो जो दूसरा ब्याह हो है ना, यो करना शोभा कोनी देता। कल ने न्यू सोचो, उनके जो औलाद होवेगी और उनने उनके कर्मकांड का बेरा पट्टेगा, अक तेरे बाप ने के करया था, तेरी माँ ने के करया था, तो वह कित जीवेंगे, कुण से कुएं में पड़ेंगे? एक बालक खातर ना ये छोटी छोटी बात ना होती, ये बहुत गहराई की बात होया करे, जो दिमाग में घर कर जाया करे। और या एक कहानी में दिखाया गया है कि अपने बेटा हो, बेटी हो, पूरा ध्यान रखो, हिसाब तै और टाइम तै उसने घर बार का कर दो। पढ़ाओ, इतना पढ़ाओ जितनी जरूरत हो। घणा काबिल होगा ना, तो वो न्यारा ही दिख जाएगा। तो मेरी बात ने सुनियो, समझियो और स्टोरी ने पूरी देख लियो, जिसने नहीं देखी हो। तो या मेरी पूरी टीम की मेहनत है, आप ते इतना पेश करया जाण लाग रहा है, आपने अच्छा लागे, बहुत मेहनत करी जाण लाग रही है। आप म्हारे सपोर्ट में हो, हम आपके सपोर्ट में हाँ। तो भाई, इस चैनल ने लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिया करो। आपके सपोर्ट की बहुत ज़रूरत है। तो पूरी टीम की तरफ से सबने हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।